बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व बारिक वसल्लम। सिंध जे अंदर हिकिड़ो नओं फ़ितनो बर्पा थी वियो आहे। कुझु अर्सो पहिरियों हिकु दोस्त जी फ़ोन आई, उन मूंखे चयो त तव्हां जल्दी क़ुरान पाक खोलियो, उन जो ॿियो सिपारो, उन जो इब्तिदा हुजे या इंतिहा हुजे, शुरू में या आख़िर में, उन में वार मिले थो पियो ऐं उहो वार जेको आहे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहे। मां उन दोस्त खे चयो त इहा हिकु कूड़ी ॻाल्हि आहे, इहा अफ़वाह आहे, ग़लति आहे, इहे थी नथो सघे पियो। उन दोस्त मूंखे इसरार कयो, मां पाण क़ुरान मजीद खोलियो, उन जे अंदरि न ॾिठो, उन जे अंदरि वार मां कोन ॾिठो। प्यारा दोस्तो, पहिरीं ॻाल्हि इहा त वार इहो हिकु जिस्म जो छणंदड़ हिसो आहे। असांजे जिस्म तां ख़ारस थींदी आहे, जिस्म खे खरींदा आहियूं त वार किरी पवंदो आहे। क़ुरान पाक जी तिलावत जे दौरान वार जो जिस्म मां छणणु इहा मामूली ॻाल्हि आहे। लिहाज़ा क़ुरान पाक में जेको वार मौजूदु आहे इहो पढ़ण वारे जो ई वार आहे, न कि इहो नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वार आहे। इन वार खे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे निस्बत करणु इंतिहाई जहालत आहे ऐं इहो हिकिड़ो बुरो फ़ेल आहे जो तव्हां पंहिंजे वार खे नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पाक हस्ती ॾे निस्बत कयो था। इहा ग़लति आहे। कुझु दोस्त इन खे तबरुक जे लाइ बि रखनि था पिया ऐं तबरुक जे ज़रिए इन वार खे इस्तेमालु कनि था पिया। इहा जहालत आहे, खुली जहालत आहे। पाण बि इन खां बचो, पंहिंजे दोस्तनि खे बि बचायो। जेकॾहिं तव्हांखे इल्मु न आहे त उलमा ॾे रुजू कयो, उलमा खां मसइलो पुछा कयो त इहो वार नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो आहे या आम माण्हू जो आहे। प्यारा दोस्तो, मुंहिंजी अव्हांखे गुज़ारिश आहे त लिहाज़ा इन प्रोपेगंडा में न पओ, छो जो इस्लाम जे ख़िलाफ़ु केतिरियूं ई साज़िशूं हली रहियूं आहिनि। उन्हनि साज़िशुनि माना हिकु साज़िश इहा बि आहे जो इस्लाम जा जेके शाइर आहिनि उन्हनि जी अहमियत घटाइण जे लाइ अहिड़े क़िस्म जूं ग़लति हरकतूं कयूं पियूं वञनि। अल्लाह रब्बुल आलमीन खां दुआ आहे त रब करीम असांखे हक़ सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए ऐं हक़ जे पोयां लॻण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। आमीन बिहबीबिल करीम।